पहली भी एक गाना हमन करे हन, का जादू डारे, याद होही, ज्योति कंवर के। संगवारी हो, देख सकत हो म्यूजिक स्टूडियो ला, आप सकत हो वॉइस रूम हरे ये, एक छोटे से बनाया गया है, मस्त है। पहली तो मैं सोचत रहूं गाना 1 लाख जाही, 1 लाख तक के। मोंगरा मोंगरा गाना आप मन सुने हो, बहुत ही ज्यादा वायरल होवत हे यूट्यूब में, इंस्टाग्राम और फेसबुक में। आप मन भी सोचत हो ये गाना कहाँ रिकॉर्डिंग होए हे, कौन सी जगह रिकॉर्डिंग होए हे, स्टूडियो का नाम होए हे। वैसे तो आप मन गाना सुने हो तो चैनल के नाम ला देखे हो, music take digital studio channel के नाम है और स्टूडियो के भी नाम है म्यूजिक टेक डिजिटल स्टूडियो। तो अभी हम पहुँच चुके हैं ना वो स्टूडियो में, जेन स्टूडियो में मोंगरा मोंगरा गाना रिकॉर्डिंग होए हे, मोंगरा 1, मोंगरा 2, मोंगरा 3 और बहुत सारा ऐसे गाना रिकॉर्डिंग होए हे। आप मन देख सकत हो स्टूडियो के व्यू वगैरह ला। हालांकि स्टूडियो आप मन छोटे दिखत होए, लेकिन एमा जो भी म्यूजिक बनथे वो बहुत ही ज़्यादा वायरल होथे, बहुत ही अच्छा और बेस्ट क्वालिटी से बनथे। तो देख सकत हो, चला आप मन ला देखात हन जर्नी कैसे अउ का है, म्यूजिक स्टूडियो के अंदर के दृश्य कितना बड़े, का कुछ खास है। तो चलो चलते हम उस जगह से। तो ये देख सकत हो, थोड़ा पर्दा ले तरफ कर देथन यहाँ के दृश्य ला। संगवारी हो, देख सकत हो म्यूजिक स्टूडियो ला आप मन पूरी तरीका से। और चलो वॉइस रूम ला आप मन देखाथन, ठीक है ना। ये देख सकत हो वॉइस रूम हरे ये, एक छोटे से बनाया गया है, मस्त है। तो चलो आप मन देख सकत हो ये व्यू वगैरह देख सकत हो, ये वॉइस रूम है पूरा। जैसे आप मन वॉइस रूम में अंदर प्रवेश करत पूरा वॉइस ला अंदर खींच लेथे, एकदम सोख लेथे और आप ही मन के वॉइस देखी। और देख सकत हो मोंगरा के गाना है, मिक्सिंग होवत हे studio, music take digital studio के। तो चला स्टूडियो वाले से थोड़ा बात बात करबो, मिक्की रंगारी सर से। काबर स्टूडियो तो बहुत ही ज्यादा ट्रेंडिंग में है, तो भैया थोड़ा बात उत करते ना आप मन से। आवा थोड़ा दर्शन वर्शन देवा हमर सब्सक्राइबर, हमर चाहने वाला श्रोता मन ला। हालांकि आप मन ला प्रेजेंट करे रहे बहुत पुराना समय में, जब आप मन के उस समय नामो भी नहीं रहिस उतना ज्यादा स्टूडियो, लेकिन अब बहुत ज्यादा चमक गया आप मन के स्टूडियो। पूरा आज कह सकत ह यूट्यूब में इतिहास रच दे एकदम, 10 मिलियन, 8 मिलियन, अब बहुत ज्यादा क्रॉस होथे। कैसे रहिस मोंगरा गाना की जर्नी और कौन कौन सा गाना यहाँ हाईलाइट हो रहिस हे? जय जोहार संगवारी हो। ये गाना जो रहिस हे, एहा हमन शुरू में मोंगरा के तीन ठो गाना करे रहेन। रवि भाई मैं मिल करके तीन ठो गाना करे रहेन, जेमा से एक ठो गाना रहिस हे मोंगरा मोंगरा। ये गाना जो है हमने के चैनल पर रहिस हे, रवि भाई के चैनल में डलतिस या फिर मोर चैनल में डले बर रहिस हे। तो हमन एला प्लानिंग करेन कि एला गाना ला जो है भोला अउ मोंगरा ला गवाया जाए करके। पहली तो दोनों झन के कॉम्बिनेशन में गवाने वाला रहेन। बाद में फिर का होइस कि नहीं यार, बोलेन कि ये गाना जो है ना मोंगरा के नाम है गाना, मतलब खैर मोंगरा ला अकेला गाना दे, काबर कि एकर पहली भी मोंगरा के मजा ला कहाँ पाबे वाला गाना जो रहिस हे बहुत वायरल रहिस हे। तो हमन सोचेन कि गाना ला अकेला मोंगरा ला ही गान दे, ओकर फिर अकेला मोंगरा ला ही गवाएंगे इसे गाना ला। मोंगरा गाइस, अच्छे से गाइस, गाए के बाद फिर गाना अच्छा लगत रहिस हे, त हमन फिर सोचेन एला फिल्माया जाए। अब फिल्माए के बाद ओला हमर के जो क्षेत्र के जो अच्छा यूट्यूबर है, कॉमेडियन है झरनेश यादव भाई, और अच्छा एक्ट्रेस है महिमा देवांगन, दोनों झन ला फिर जो है कास्टिंग वास्टिंग करेन हमन। और ऐसे ही हमन नॉर्मल शूट कर रहेन ओला वीडियो ला, कम कॉस्ट में, कम बजट में जो है शूट कर रहेन। हाँ, कम बजट में शूट कर रहेन, ज्यादा खर्चा नहीं करेन ओमा। काबर कि एक छोटे यूट्यूबर मन में जानथस कि ये सब मैनेज करना, कॉस्टिंग वास्टिंग, 30-40 हजार रुपये खर्चा लगथे एक वीडियो ला अगर अच्छे से शूट किया जाए तो। तो हमन बहुत कम कॉस्ट में जो है ओला तैयार कर रहेन वीडियो ला। तैयार करे के बाद जब ओला यूट्यूब में डालेन, अपलोड करे गिस, अपलोड करे गिस तो जो है एमा सबसे ज्यादा रोल रहिस हे संतोष कुर्रे भैया के, जो म्यूजिक कंपोज करे हे। गाना में जो म्यूजिक दे हे संतोष कुर्रे भैया, और बहुत अच्छा वो हा कंपोज करे हे म्यूजिक ला, और काफी हेल्प करिस गाना ला जो है बनाए बर। काबर कि गाना बने में लगभग 1.5 घंटा लगे रहिस हे। अच्छा, लिरिक्स के योगदान कौन करे? लिरिक्स जो है एला, लिरिक्स रवि भाई और भोला दीवाना लिखे रहिस लिरिक्स ला मोंगरा ला गवाए बर। यही लिखे रहिन का स्टूडियो? हाँ, यही लिखे रहिस हे गाना, पूरे एक एक शब्द ला यही लिखे गे हे ओकर। सुन सुन के, हाँ, पूरे यही लिखे गे हे, का शब्द का रहिस हे। और भोला के तो ऐसे रहिथे कि भोला आही, भैया कौन सा गाना करना है, कैसे करना है, आही तुरंत बैठही, एकर कॉपी पेन लिही, तुरंत लिखथे और तुरंत फिर जाके गा देथे। वो ऐसे है, वो पहले दिमाग में बना के नहीं आए कि मोला ये गाना है, ऐसे गाना है। मोंगरा भी वैसने करथे। मोंगरा भी प्रैक्टिस वैक्टिस कुछ नहीं, डायरेक्ट स्टूडियो में आही, सुनही, ऐसे गाना है, ऐसे गाना है, समझही भैया कैसे गाबो, का करबो, बता, थोड़ा बहुत बताथन, ओकर बाद फिर सीधा गाना चालू कर देथे। का आप मन सोचे रहे गाना इतना ज्यादा सुपर डुपर हिट हो सकत है? नहीं, सोचे तो नहीं रहेन, लेकिन मन म रहिस हे कि गाना जो है एकर पहली मोंगरा के गाना चले हे, तो चलही गाना हा करके। और गाना हा अच्छा खासा जो है 3 महीना में अभी 1 करोड़ से ऊपर व्यू हो गए हे गाना के। अच्छा चलत हे इंस्टाग्राम, फेसबुक वगैरह में बहुत वायरल होइस हे गाना। शुरू दिन डाले रहे गाना तो कितना व्यू हो रहिस हे? शुरू दिन जब डाले हो तो मैं 24 घंटा में जो है लगभग या 36,000 के आसपास चल गए रहिस हे। अरे दादा, 36,000 हाईएस्ट हो गए रहिस हे। 36,000 चल गए रहिस हे, है ना? एक पहले ही दिन में, पहले 24 घंटा में जो है 36,000 के आसपास चल गए रहिस हे। 1 मिलियन की जर्नी कैसे रहिस हे? 1 मिलियन के झन, पहली तो मैं सोचत रहूँ गाना 1 लाख जाही, 1 लाख तक के वेट करत रहूँ, अब गिस, अब गिस, अब गिस। फिर देखथों तो यह 2 दिन के अंदर 1 लाख पार हो गया। अरे दादा रे। अब 1 लाख पार हो गया, मतलब मैं ताजुब हो गिस कि सब झन ल बताएं फोन करके, कान्हा भाई हे, हमर रवि भाई हे, पूरा टीम है ना, विजय भाई हे, झरनेश हे, सब झन ल फोन करके बताएं, "भाई, 1 लाख पार हो गए।" अब 1 लाख पार हो गए, दूसरा दिन देखथों तो 2 लाख हो गए। ऐसे करत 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 बहुत कम समय में जो है यहाँ 5 लाख तक तो बहुत अच्छा चले रहिस हे। 5 लाख के बाद थोड़ा सा गैप आइस, मतलब ग्रोथ थोड़ा सा कम होइस। 5 लाख के बाद थोड़ा सा कम होइस, ओकर बाद धीरे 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 फिर थोड़ा सा बढ़िस, ओकर बाद अचानक से फिर 1 मिलियन चल दिस। अचानक से 1 मिलियन चल दिस। 1 मिलियन जाए के बाद फिर तो मिलियन के जर्नी चलतेच रहिस हे फिर। अच्छा, अभी भी आवत हे। अभी भी चलतेच हे। एकर पहली भी एक गाना हमन करे रहेन, का जादू डारे याद हो, ज्योति कंवर के, वो भी बहुत वायरल होए रहिस हे, 14 मिलियन के आसपास चले हे वो, सुंदरानी दादा के चैनल में डले हुए हे, वो भी अच्छा वायरल होए रहिस हे। इहाँ के गाना रहिस, वो भी यहीं रिकॉर्ड करे रहेन ओला भी। अउ ओकर बाद जो है बहुत सारा गाना रिकॉर्ड होए हे, सपेरा बाबू हो गिस, बायर कर्मा हो गिस, अउ रवि भाई के चैनल बहुत सारे गाना डले हे, वो बहुत अच्छा चले हे। और झरनेश भाई के चैनल में गाना डले हे, कान्हा भाई के चैनल में डले हे, VSLR production में डले हे। मतलब मोर चैनल में मैं पहली बार ऐसे होइस कि जे अच्छा गाना डाले हों। एकर पहली मैं सब गाना मन ला मोर संगी यार मन ला दे देत रहे हों। अच्छा। नहीं डालत रहे हों, या तो मोहन सुंदरानी दादा ला दे देत रहे हों, या फिर दोस्त यार मन ला दे देत रहे हों। मैं अपन चैनल के लिए ध्यान नहीं देत रहे हों, लेकिन पता नहीं ये बार का होइस कि मोर चैनल में मैं बोले एक अच्छा गाना डालना चाहिए, डाल दे हों, और चल भी गिस गाना। ये सब संगी साथी संगवारी मन के जो है मया दुलार हे, जो अतका प्रमोट करिन हे, अतका हेल्प करिन हे गाना ला ग्रो करे बर। और इसने जो है आभार हे आप मन ला बहुत बहुत। 1 करोड़ से भी ज्यादा हो गई। 1 करोड़ से पार। पार्टी आप मन जब बोल दे, जब संगवारी मन बोल दे, तब पार्टी कर लेबो। पार्टी वार्टी दे। हाँ, पूरा स्टार मन ला ले करके। अभी का है वो जो अभी और दो तीन ठो मोंगरा के नए नए गाना करे हन रिकॉर्ड। अच्छा, आपे मा चैनल मा? हाँ, वो भी हमर चैनल मा ही अभी बहुत जल्दी आप मन ला सुने बर मिलही। अभी कुछ इंसिडेंट हो गे रहिस मोर साथ, ओला पता होही, ओकर कारणवश जो है बीच में कुछ वजह से बीच में लेट हो गिस। थोड़ा सा धीरे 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 जो है आगे बढ़बो। तो भैया, आप मन के स्टूडियो के बारे में बतावा, अगर आप मन कोई आना चाहत हे सिंगर मन, आप मन के स्टूडियो के बहुत नाम हो गे, कह सकत हो, एक गाना है स्टूडियो के नाम ला रोशन कर देथे, तो कौन जगह हे, कहाँ है, कैसे, एकर बारे में ए टू जेड जानकारी देवा। स्टूडियो जो है ये है कोरबा जिला में आथे। कोरबा जिला के पास एक ठो भैसमा करके एक गांव है, भैसमा से जो है 2 किलोमीटर अंदर चीतापाली में स्टूडियो हवय। स्टूडियो आना है तो कोई ला भी पूछे कि विक्की रंगारी के घर कौन है या स्टूडियो कौन से म्यूजिक रिकॉर्डिंग के, तो आप मन ला घर लाके छोड़ दिही या बता दिही कहाँ करा है, है ना। सबे झन आसपास के क्षेत्र मन के सबे झन जानथे मोला, मोर परिवार वाला भी जानथे। तो आए जाए में कोई तकलीफ नहीं है। कोरबा से महज जो है 15 किलोमीटर की दूरी में है, पहली पड़थे कोरबा से, कोरबा से 15 किलोमीटर पहली पड़थे। तो आप मन आसानी से आ सकत हा। और दिक्कत होही तब गूगल मैप है, जेमा सर्च कर सकत हा, आप मन ला स्टूडियो में कॉन्टैक्ट नंबर वगैरह हवय कि नहीं? हाँ, कॉन्टैक्ट नंबर वगैरह सब आप मन ला यूट्यूब से मिल जाही। डिस्प्ले होवत हे, देख सकत हो नंबर ला, है ना? नंबर देख सकत हो, कभी भी अगर लगत हे, हाँ, आ सकत हो आप मन गाना रिकॉर्ड करना है तो। तो संगवारी, वो रहिस हमर साथ म्यूजिक टेक डिजिटल स्टूडियो के संस्थापक कह सकत हो, संचालक, डायरेक्टर, म्यूजिक कुछ भी कह सकत हो, भैया मन के ही ये म्यूजिक से स्टूडियो है। अगर आना चाहत हो तो आ सकत हो। बहुत अच्छा लगिस बातचीत करे हन, और अधिक जानकारी के लिए चैनल में डिस्प्ले होवत हे नंबर, कॉल करके पूछ सकत हो अगर आना चाहत हो तो।